खास कार्यक्रम म हमर साथ मौजूद हे आशु राजपूत जी। आपके जो मूवी आने वाला है सतरंगी 420, ओकर बारे में हम बातचीत करबो। बिल्कुल। अउ ये हमन आपसे जाने के कोशिश करबो कि ये पिक्चर म आप ह हमर दर्शक मन बर का कुछ नया लेके आ हो, काबर कि दर्शक मन के हमेशा डिमांड है कि कोई भी मूवी आए लेकिन नयापन ओमा रहना चाहिए। त ये इंटरव्यू के कड़ी हमन शुरू करत हुए आपसे ये जानना चाहबो कि ये फिल्म में आप कैसे जुड़े हो? सबसे पहली जय जोहार, राम राम आप सब ला, जय हिंद, जय भारत। तो मोर नाम है आशु राजपूत और मोर पिक्चर आने वाला है सतरंगी 420, बहुत जल्दी आप सबके सामने आही। तो पिक्चर के बारे में थोड़ा सा ब्रीफ में बता देता हूँ कि अभी तक छत्तीसगढ़ में ऐसे पिक्चर नहीं बने हैं, ये कॉन्सेप्ट के पिक्चर नहीं बने हैं, है ना। ये कॉन्सेप्ट ऐसे है कि एक तरीके से जो बॉलीवुड में जो कॉन्सेप्ट लेके पिक्चर बनाए जाते हैं, है ना, वो कॉन्सेप्ट में ये पिक्चर बने हैं। तो मजेदार पिक्चर है और मोर ये उम्मीद है और इतना मैं भरोसा दिला सकता हूँ कि छत्तीसगढ़ में अभी तक ऐसे पिक्चर नहीं बने हैं। ये एकदम नया कॉन्सेप्ट है। अब पूरा कॉन्सेप्ट ला तो रिवील नहीं कर सकूँ मैं, है ना, लेकिन इतना बता सकता हूँ कि बहुत नया कॉन्सेप्ट में पिक्चर बने हैं। तो अभी तक आपके फिल्म के जो पोस्टर रिलीज होए है, पोस्टर में आप दिखत हो और साथ में दो हीरोइन है, तो मामला का है? साथ में दो नहीं, साथ में तीन हीरोइन है। अभी हाँ, पोस्टर में दो दिखत है अभी तक। हाँ, वो एक सरप्राइज है, जो तीसरा जो है, तो वो आप यहाँ खुलासा कर दो कि तीन हीरोइन है, मतलब पोस्टर में दो रहिस हे, अभी आप खुलासा करो कि तीन है पिक्चर में हीरोइन। हाँ, ओकर भी एक अलग मिस्ट्री है ना, जो तीसरा हीरोइन है। अच्छा, मैं ये खुलासा तो कर देंव कि तीसरा हीरोइन है ऐसे करके, लेकिन ओकर का रोल है, ओकर का काम है, वो आप सब ला पिक्चर में देखे मिलही। हाँ, हाँ, हाँ। वो आप सब ला पिक्चर में देखे मिलही। मतलब एकलौता हीरो, एकलौता हीरो, तीन हीरोइन। मतलब तगड़ा स्टोरी तो यहाँ पर मिलने वाला है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, एकदम तगड़ा स्टोरी मिलने वाला है। स्टोरी जब आनंद साहू जी लिखे हैं हमर, आपके पास लेके आइस हे, तो का सोच के बोले हो कि अरे यार, ये स्टोरी कुछ नयापन है, मोला करना चाहिए? का दिमाग में का चलत हे ओ टाइम? दरअसल ये स्टोरी हमर जो डायरेक्टर साहब है, रमाकांत सोनी सर, वो मोला सुनाइस हे, मोला बताइस पहली कि ऐसे ऐसे स्टोरी है, ऐसे करके। और ये तो मोर पहला मूवी है, पहला छत्तीसगढ़ी पिक्चर है। अब छत्तीसगढ़ी का मोर पहला ही पिक्चर है, अच्छा, है ना। तो एक मोर दोस्त है, ओखर, वो काफी दिनों से मतलब छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में असिस्टेंट कैमरा, कैमरा ये सब में काम करत रहिस, तो मैं हा काफी बार पूछत रहेंव या बोलत रहेंव, जैसे हमर जान पहचान के कोई होथे तो हमन बोलथन ना कि अरे यार, मोला भी थोड़ा बहुत रोल दिला दे, मोला भी थोड़ा बहुत, तो बोलत रहेंव मैं हा। वो एक दिन मोला बताइस कि यार, एक डायरेक्टर है मोर पहचान के, नया पिक्चर बनाथे, वो नया मतलब आर्टिस्ट या नया लुक ओला चाहिए ऐसे करके, नया आदमी चाहिए, नया लड़का चाहिए ऐसे करके। तो फिर हमर डायरेक्टर साहब से हमर मुलाकात होइस और फिर वो स्टोरी बताइस। अब मोर ऐसे रहिस कि मोला काम करना है, जी, है ना। अब हमर डायरेक्टर साहब की जो स्टोरी रहिस हे, वो हिसाब से ओला ऐसे लगिस कि मैं ये कैरेक्टर में फिट ये एक कैरेक्टर में फिट बैठ सकता हूँ, जस्टिफाई कर सकता हूँ ऐसे करके। तो फिर ये सिलसिला आगे बढ़िस और फिर जाके फिर मैं फाइनल करूँ। तो ये आपके पहला पिक्चर है? ये मोर पहला पिक्चर है। तो अभिनय के जो रुचि है, पहली से रहिस हे? हाँ, पहली से रहिस हे। बचपन से मतलब? नहीं, नहीं, बचपन से एकदम बचपन वाले सपना नहीं रहिस हे, लेकिन पहली से रहिस हे। का है, मोर पर्सनालिटी वगैरह देख के, देखा तो तुमन स्मार्ट दिखथो यार, तो मोर पर्सनालिटी वगैरह देख के, लुक वगैरह देख के ना, बहुत जगह मोला बोले कि तोला मॉडलिंग करना चाहिए, तोला एक्टिंग करना चाहिए, ऐसे करके। तो बार बार, बार बार कोई चीज ला बोलथे तो थोड़ा सा मन में आए लग जाथे। हाँ, हाँ, हाँ। तो वो रहिस हे। फिर ओकर बाद हमर मन के ऐसे मैं कभी एक्टिंग क्लास भी नहीं ले हूँ, ना कभी एक्टिंग वर्कशॉप वगैरह ऐसे नहीं रहिस। हमर फिल्म चालू होए से कम से कम एक महीना पहली, एक डेढ़ हफ्ता के एक वर्कशॉप होए रहिस हे हमर मन के, अच्छा। मोर होए रहिस हे, जेमा मोला बताए गे रहिस हे कि ऐसे कैरेक्टर है तो ऐसे एक्ट करना है, ये करना है, वो करना है, ऐसे करके। वो हिसाब से चालू होइस हे। ये तो हो गया कि पर्दा में आप सतरंगी बने हो। एक्चुअल लाइफ में जो हमर हीरो है, वो का करथे? मैं हा, मोर बिजनेस है, बिल्डिंग मटेरियल के बिजनेस है। अच्छा, अच्छा। हाँ, जो फिल्म के बाद चालू करे हूँ मैं, कंस्ट्रक्शन लाइन से पहली से ही रहे हूँ कंस्ट्रक्शन लाइन में। ओकर बाद फिल्म में आए हूँ, फिल्म लाइन के बाद अब बिल्डिंग मटेरियल के मोर बिजनेस है। तो आपके, हमन बिजनेस के बारे में भी जान रहे हैं कि पर्दा के पीछे आप बिजनेस करते हो। बिजनेस हो। अब पिक्चर में वापिस आथन, ये जानथन कि जो छत्तीसगढ़ के जनता है ना, ओमन अधिकतर पूछथे कि लोकेशन का यूज करे हो पिक्चर बर, कहाँ कहाँ शूट करे हो, तो ओकर बारे में कुछ जानकारी। लोकेशन लगभग, मतलब कोई एक लोकेशन, एक पर्टिकुलर लोकेशन में नहीं शूट करे हन हमन हा। और ऐसे भी नहीं है कि सिर्फ दो लोकेशन में शूट करे या तीन, लगभग 8-10 लोकेशन में शूट करे हन हमन हा। हमर मन के गाना, हर चीज हर चीज एकदम अलग-अलग जगह शूट होए। सबसे पहला हमर शेड्यूल लगे रहिसे भोला पठार, बालोद, अच्छा। देवरबीजा में शूट करे हन हमन हा, दल्ली में शूट करे हन, दुर्ग भिलाई में शूट करे हन, ऐसे मनघट्टा में शूट करे हन, मतलब अलग-अलग लोकेशन में शूट करे हन। मतलब वैरायटी ऑफ लोकेशन मिल जाही। बालोद भी है तो वहाँ बेमेतरा के देवरबीजा गांव भी यूज करे है। सब जगह मिल जाही। कहानी के अनुसार आप मन लोकेशन चेंज करे हो। हाँ, हाँ, सीन के हिसाब से, कहानी के हिसाब से। अब आगे हमन जो किरदार आपके जान डरे हन, लोकेशन जान डरे हन, गाना कोन गाए हे पिक्चर में? संगीत कोन दे हे? संगीत संगीत कोन दे हे? संगीत दे हे हमर छत्तीसगढ़ के superhit music director, superhit singer Sunil Soni ji, अउ ओकर साथ गाए हे फीमेल वॉइस से चंपा निषाद मैडम के। अच्छा। तो ये दोनों हमर चारों गाना ला यही मन गाए हे। पहला गाना आपके रिलीज हो चुके हे, पहला गाना ये डारी डारी। दो लाइन अगर सुना देते तो मजा आ जातिस। मोर आवाज इतना अच्छा नहीं है कि मैं दो लाइन, ठीक है, फिर मैं कोशिश करता हूँ। हाँ। फूल गे फूल डारी डारी मन बहार छागे, भौंरा ह कली में मतागे। रूप तोर नजर भर देख नहीं पावत हौं, रूप तोर नजर भर देख नहीं पावत हौं, अतेक सुंदर तै मोहा गेव मैं रे। फूल गे फूल डारी डारी मन बहार छागे, भौंरा ह कली में मतागे। फूल गे फूल डारी डारी मन बहार छागे, भौंरा ह कली में मतागे। मन कोइली कुहकी पारे मन मोर हरियागे, सूरज हा बादर मा लुकागे। रूप तोर नजर भर देख नहीं पावत हौं, रूप तोर नजर भर देख नहीं पावत हौं, सुंदर तै अतेक मैं मोहा गेव रे। फूल गे फूल डारी डारी मन बहार छागे, भौंरा ह कली में मतागे। बहुत बढ़िया है। गाना बहुत बढ़िया है। कोरियोग्राफी बहुत बढ़िया है। हाँ, कोरियोग्राफी भी बहुत बढ़िया है। निशांत सर कोरियोग्राफी करे करके मोला ये मालूम चलिस। ये सबसे बढ़िया का है पता है? मोर परफॉर्मेंस। गाना। मोर परफॉर्मेंस भी बहुत अच्छा है। हाँ। और जो मोर सपोर्टिंग, मतलब मोर जो ऑपोजिट में रहिस हे, शालिनी विश्वकर्मा, वो तो आप सब जानते हो, शालिनी विश्वकर्मा जो है हमर छत्तीसगढ़ के एल्बम क्वीन है, तो बहुत सपोर्ट करिस मोला। मोर तो फर्स्ट टाइम रहिस हे, तो सब मिलके मोर सपोर्ट करिस, कॉन्फिडेंस दिस, तो कॉन्फिडेंस आइस और निखर के आगे। शालिनी जी के आप जिक्र करे हो, उनकर जो गाना चल गए, सोन के नथनी है, बाली उमरिया, काफी हिट हो गए, मतलब गंगा के खाड़ी। के क्वीन हरे आप। एल्बम क्वीन है। तो ओला लेके कुछ कहना चाहो कि कैसे काम के एक्सपीरियंस रहिस ओकर साथ? ओकर साथ, इनफैक्ट मोर फिल्म में जितना भी कलाकार है, है ना, जेकर साथ मोर सीन रहिस हे, अब सब ऐसे है कि पहले काम कर चुके हैं, हाँ। मैं पहली बार काम करत रहूं, जी, जी। है ना, तो सब बहुत सपोर्ट करे। जैसे मोला कहीं मैं नर्वस हो जाऊं या कहीं मोला समझ नहीं आए कि कैसे करना है, का करना है, या नर्वस हो जाऊं, तो सब जो भी मोर ऑपोजिट में रहे, है ना, जो भी सीन में, वो सब मोला बहुत सपोर्ट करे, है ना, कि एकदम टेंशन मत ले, आराम से कर, रिलैक्स होके कर, हम संभाल लेंगे, ऐसे करके, तो सब सपोर्ट करे। शालिनी भी बहुत सपोर्ट करे और बाकी हीरोइन मन भी और सब आर्टिस्ट मन मोला बहुत सपोर्ट करे। जी, जी। अब मैं ये जानना चाहूँ कि पूरा फिल्म के मेन हीरो आप हरो, है ना? हाँ। अधिकतर सीन आपके है। हाँ। आपके एक फेवरेट सीन ला आप बताओ और ऐसे सीन के बारे में बताओ जो शूट करत टाइम आप एकदम टफ लगिस होही। कई ठोक सीन रहिथे ना कि डायलॉग एकदम प्रिपेयर नहीं हो पाए, कोई मोनोलॉग हो गया लंबा या कोई एक्शन सीक्वेंस, ऐसे हाँ, एकदम मोर फेवरेट सीन, दरअसल एक नहीं बोलूँ मैं, दो बोलूँ। एक लास्ट वाले सीन है, मतलब अच्छा। क्लाइमेक्स वाले सीन है, वो सीन मतलब कंटिन्यू, मतलब मोरे सीन है वहाँ, कम से कम 2, 2.5, 3 मिनट के सीन है वहाँ। अच्छा। और 2, 2.5, 3 मिनट के कंटिन्यू डायलॉग है। तो वो सीन ला शूट करे में मोला पहली सब, काबर कि ऑब्वियसली बात है, फिल्म एंड होथे, क्लाइमेक्स आथे, तो क्लाइमेक्स सब ला पता है कि एक धांसू रहना चाहिए, मजेदार रहना चाहिए, ऐसे करके। तो मोला बहुत समय लगिस उस सीन ला करे में, उतना भी ज्यादा समय नहीं लगे, कर डरे, बहुत जल्दी कर डरे। तो एमे मोर, हमर यहाँ जो डायरेक्टर सर है, हमर सोनी सर है, वो बहुत सपोर्ट करिस। मैं बस जब वो सीन ला मोला करना रहिस हे, तो मैं शायद मास्टर शॉट ला दो या तीन टेक में मैं, हाँ, कर दे रहे हूँ। तो वो समय पब्लिक रहिस हे, पब्लिक रहिस हे तो पब्लिक ला शांत करवाना रहिस हे, काबर कि वो एक थोड़ा सा इमोशनल टाइप के सीन है, जेमा मोला रोना है, आंसू आना चाहिए। तो पब्लिक ला शांत कराना रहिस, तो जो हमर बाकी सब मेंबर रहिस, ओमन सब पब्लिक ला शांत कराइस कि नहीं, चुप रहो, चुप रहो, ऐसे करके। तो फिर वो सीन शूट होइस हे। अब वही एकदम बढ़िया सीन है, मोला टफ लगिस, लेकिन करे में भी उतना ही मजा आइस। और मोर हिसाब से पूरा फिल्म में सबसे बेस्ट जो एक्टिंग करे हूँ मैं, वो सीन में करे हूँ। अच्छा। बाकी में भी करे हूँ, लेकिन जो सबसे बेस्ट वाले जो होते हैं ना, वो सबसे वही में करे हूँ। सीन आप हर एक, लेकिन एक्टर के कुछ ना कुछ एक फेवरेट सीन रहिथे, हाँ, इसके ऊपर से लगाव या कुछ जुड़ाव, हाँ, बस वही वाले स्टोरी रहिथे पीछे। वही वाले सीन। जब कोई नया कलाकार आथे, तो ये रहिथे कि जो प्रोड्यूसर है या डायरेक्टर है, वो विश्वास वो कलाकार के ऊपर करे, जेकर कंधा में पूरा पिक्चर चलने वाला है, जेकर फेस से लोग मन आने वाला है। तो आपके जो प्रोड्यूसर साहब है, आपके जो डायरेक्टर साहब है, आप मन कतना विश्वास दिलाइस हे, कतना आपके साथ दिस हे? देखो, का होथे कि प्रोड्यूसर और डायरेक्टर के जो राइटर, प्रोड्यूसर, डायरेक्टर, राइटर, है ना, और उंखर मन के जो नजर रथे ना, उंखर मन के जो नजर रथे, वो मतलब एक नजर में ना, या सिर्फ एक ककरो से 2 मिनट, 4 मिनट की कन्वर्सेशन होथे ना, हाँ, हाँ। तो समझ जाथे कि ये कोई चीज ला कितना जस्टिफाई कर पाही। जी। काबर कि ओमन काम करत रथे, ओमन ला सब एक्सपीरियंस रथे। तो हमर पहली बात होइस हे, तो वही में मोर हिसाब से मोला ऐसा लगथे कि समझ गे रहिस हे। अच्छा। और बात करे के तरीका से। हाँ, हाँ। हाँ, अब तो ठीक है, ऐसे चलिस हे। मोर इन the sense कहने का रहिस हे कि शूटिंग के दौरान कोई चीज में आ जाथे ना, फंस जाथे, हाँ, हाँ। तो वहां पर सपोर्टिव दिखाना कि नहीं, नहीं, चलो ठीक है, एक टेक नहीं हो रहा है, तो ऐसा। वाह, वाह, बहुत टेक होए, वाह, कई कई सीन में बहुत टेक होए। हाँ, कई कई सीन में बहुत टेक होए। एक मजेदार बात बतात हों, हाँ, हाँ। बहुत मजेदार बात है, हाँ। कि एक सीन रहिस हे, हाँ। जेमे लड़की हा साथ में सोन, तो अउ जो बाकी मन सोए ना, जैसे कि डायरेक्टर सोए, अउ कोई सोए, प्रोड्यूसर सोए, तो ओमन परेशान हो जाए, हमन रात के 2, 2:30, 3, 4-4 बजे तक इतना मस्ती करत रहन सुते सुते। हाँ, भयंकर परेशान, "अरे सो जाओ भाई, कल शूट है, सो जाओ भाई", हाथ जोड़े। हाँ। तो ओकर साथ बहुत मजा आए, हाँ। आनंद सर साथ बहुत मजा आथे। तो आनंद सर के है शुरू से ऐसी सबके साथ बना के बना के रखे रथे। हाँ। तो पोलाइट आदमी हाँ, हाँ। और आपके जो डायरेक्टर साहब है, ओकर के साथ काम के अनुभव कुछ आप कहना बहुत बढ़िया काम के मोर अनुभव जो है, ओकर साथ बहुत बढ़िया है। बहुत पोलाइट और एकदम शांत आदमी, मतलब बहुत, मतलब एक आते दो बार देखत हूँ मैं, हाँ, कोई चीज में भड़कत ओला। कैप्टन कूल? हाँ, कैप्टन कूल, हाँ। एकदम, हाँ। मतलब नहीं होते, अरे हो जाएगा, हो जाएगा, अरे ठीक है, ब्रेक लेना है, एक काम करते हैं, 10 मिनट का ब्रेक ले लेते हैं। अच्छा। कोई दिक्कत नहीं, पानी पीना है, पानी पियो, ठीक है, खाना खा लेते हैं, चलो, नहीं हो रहा है, खाना खा लेते हैं, कोई दिक्कत नहीं है। तो शांत आदमी है एकदम, आराम से बात करथे, कभी मतलब मोर ऊपर तो भड़कत देखे नहीं हूँ मैं अभी तक। हाँ, लेकिन ऐसे कभी कभी ऐसे एक दो चीज में, एक दो चीज में देखे हूँ कि थोड़ा से भड़क गे रहिस। तो कई झन फायदा भी उठाथे शांत आदमी के, कि जो मन ज्यादा भड़के नहीं, तेकर मन के काम ला टाल देथे, अरे ये बोलत तेला मानना नहीं है, ऐसे कुछ? नहीं, नहीं, ऐसे कुछ सब झन माने? सब बिल्कुल माने। तभी जाके तो इतना अच्छा पिक्चर हाँ, अब वो का है, वो हेड ऑफ डिपार्टमेंट है ना, ओखर बात ला नहीं माने, फिर कोई मतलब ही नहीं है। अब एक्टिंग टिप्स जो दे, है ना, एक्टिंग टिप्स जो दे कि इसको ऐसा करना है, उसको वैसा करना है, इसको इस तरीके से परफॉर्म करो, उसको उस तरीके से परफॉर्म करो, ऐसे करके वो सबसे ज्यादा मोला हमर जो प्रोड्यूसर साहब है, दौड़ा सर, वो एक सीन के बारे में मैं आप ला बताया हूँ, क्लाइमेक्स वाले सीन के बारे में, हाँ, हाँ, है ना। तो क्लाइमेक्स वाले सीन ला दो तीन टेक में मैं करे हूँ, ज्यादा से ज्यादा दो तीन टेक लगिस मोला, है ना। उस सीन ला करके निकले हूँ ना मैं, हाँ, ओकर बाद हमर यहाँ प्रोड्यूसर साहब का बोलथे पता है, "बन गए बाबू तुम एक्टर", ऐसे करके। मतलब वो सीन इतना अच्छा होय रहिस हे, तो बोलिस ना वहाँ कि हाँ। "बन गया है, तुम एक्टर बन गए", ऐसे करके। तो बड़ा खुशी होइस, अच्छा लगिस। लगिस हे कि थोड़ा आशीर्वाद मिलत हे, आशीर्वाद मिलत हे, पहचान मिलत हे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तो दावड़ा साहब के आप बात कर रहे हो, ओकर पिक्चर आए हे, ताबड़तोड़ पिक्चर। हाँ, वो पिक्चर ला देखे मैं, ले चलूं अपन दुआरी, देखे मैं। बढ़िया लगिस, एकदम बढ़िया लगिस। दादाजी के किरदार में है, बढ़िया लगिस। अब वो का है, मंजे हुए आर्टिस्ट है ना, वो पहले भी काम वाम कर चुके हैं, पहले भी काम कर चुके हैं वो, साउथ इंडियन, साउथ मूवी में भी काम कर चुके हैं। हाँ, तो ये दर्शक मन जाने नहीं, ओला लगथे कि प्रोड्यूसर है। हाँ, नहीं, नहीं, कलाकार भी है। हाँ, वो कलाकार भी हुआ, बहुत अकन कैरेक्टर आर्टिस्ट, मतलब कैरेक्टर रोल भी कर चुके हैं। वो तो मेन रोल रहिस ओमे, का बोलथे, ले चलहूं अपन दुआरी में। हाँ, मेन एकरे कंधा पे तो कहानी रहिस, आखिर में जो बस दोनों डोकरा। हाँ, एकर मन के लड़ाई रहिस हे। एक झन डोकरा, वो एक झन वो, काकर साइड के रहिस हे सर हा, मतलब लड़का के। ये हमर दादाजी रहिस हे लड़का के। लड़का के ना, और लड़की के जो दादाजी, तो दोनों जो डोकरा रहिस ना, उखरे में बने हे पिक्चर हा। हाँ। तो हमर जो मूवी हे सतरंगी 420, ओमा भी अभिनय करे हे सर? हाँ, बिल्कुल करे। का रोल करे, एमा कुछ अगर खुलासा हो जाए? हाँ, खुलासा कर सकता हूँ, कोई दिक्कत नहीं है। वो एक हीरोइन के बाप बने, मतलब मोर होने वाला ससुर। अच्छा। ओकर साथ भी मोर सीन है। लेकिन ससुर आपके हेवय, हाँ, कहे जाए। हाँ। अब बनही नहीं बने हो तो आपके, हाँ, थिएटर जाओ तब पता चलही पिक्चर में देखे ल मिलही कि लेकिन मोर ससुर बनही कि नहीं बनही। ससुर तो हेवय। हाँ। मतलब जो लड़की ला मोहब्बत करथे ओकर पिताजी, यानी ससुर हो गए हमर, ससुर, हाँ, हमर शब्द में। तो ससुर जी परेशान करिस पिक्चर में, कैरेक्टर हे? नहीं, नहीं, नहीं। अच्छा। हाँ, हाँ, अरे परेशान करे, वाह, अरे। तो देखे तब तो पूछा था। अरे जबरदस्त, वाह, मजेदार सीन है एक ठो। हाँ। बहुत परेशान करे मोला, कैसे वो चीज से बाहर निकले हों, कि वो चीज में फंस गए हों, कि वो चीज से बाहर निकल गए हों, पिक्चर में देखे ल मिलही, लेकिन वो सीन जो है, वो मजेदार सीन है, और मजा आइस ओ करे में वो सीन ला। तो दर्शक मन ला आप, ये जो हमर जात जात कुछ कहना चाहो कि ऐसे का कुछ खास है कि आके देख ले, अपन एक ठो आखिरी ओमन ला आमंत्रण दे दो यहाँ पर वीडियो के माध्यम से। बस यही कहना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ में ऐसे पिक्चर या ये कॉन्सेप्ट के पिक्चर जो है पहली नहीं बने हैं, है ना, नया कॉन्सेप्ट है एकदम। और मजा ही पिक्चर में, कॉमेडी है, रोमांस है, कॉमेडी तो बहुत ज्यादा है, रोमांस है, गाना मन बहुत बढ़िया है पिक्चर के। तो आप सबसे एकदम निवेदन है कि जाके देखो, मोर गारंटी है कि आप मन ला पिक्चर बहुत पसंद आही। तो साथियों, ये पिक्चर लगने वाला है बहुत जल्द आपके नजदीकी सिनेमाघरों में, आप ला देखना है। तो सर, हमन आखिर में ये भी जानना चाहबो कि आपके साथ जो तीन हीरोइन है, आप मन बताए हो, ओकर मन के नाम का है और कौन कौन से कलाकार है, थोड़ा बता देते। एक है शालिनी विश्वकर्मा, जेला आप सब जानत हो, हमर छत्तीसगढ़ के एल्बम क्वीन सोन के नथनी। जे नहीं जानत हो, एक बार यूट्यूब में सर्च कर लेना सोन के नथनी, तो शालिनी विश्वकर्मा आप ला दिख जाही। दूसरा है शिल्पा मानिकपुरी, जेकर प्रोग्राम चलथे, वो भी छत्तीसगढ़ के आर्टिस्ट है, अउ ओकर प्रोग्राम भी होथे, ओकर स्टेज शो होथे शिल्पा नाइट्स इस करके। अउ एक है पायल चौरे, जो एक दो फिल्म में पहली काम करे है, तो वो तीसरा हीरोइन है। तो ये तीन हीरोइन है, और तीनों मोर, मतलब मोर तो पहला पिक्चर है, तीनों मन पहली काम कर चुके हैं। तो कहीं ना कहीं आप ला जो एकदम मिक्स तड़का देखे बर मिल जाही, कुछ नयापन है मूवी में। अन्य जो फिल्म आथे जेमा का है केवल एक हीरो एक हीरोइन के रोमांस, हाँ, एक हीरो है, तीन हीरोइन है, डबल तड़का, ट्रिपल तड़का लगने वाला है। बिल्कुल। बिल्कुल, एकर बर आप मन रेडी रहो। तो सर, आपसे बात करके बहुत अच्छा लगिस हे, अपना समय दे बर हमर चैनल के माध्यम से दर्शक मन तक आप पहुंचत हो, अपन बात ला रखत हो, समय दे बर बहुत बहुत धन्यवाद। तो यही वाक्य के साथ हमन वीडियो ला विराम देबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।